तुमन दोनों झन सुना, आज ना हमन अपन अपन डौका मन के तारीफ करबो। चलो ती, और आज सिरी खया के मैं का तारीफ करिहा? तारीफ करना है मतलब तारीफ करना है बस। चल त तैं शुरू अपन डौका के तारीफ कर। मोर डौका, मोर डौका ना कतको कछु खा ले, मोर बर ना लेके आबेच करथे, समझे? अउ मोर डौका ह एक घांव मुंह फुलोथन, ओइ दमन चाउमीन मंचूरियन खवाए लेगथे। हाँ। हाँ। आ तोर डौका? तुमन ला सही बात बतावां? हाँ। मैं कारी हंव त का होइस? मोर डौका आज तक होगे मोला कभू कारी नी कहे। दादा। चलो भाई, देखो अब मैं क्या करता हूँ। कैसे करता जी? अरे का करत हस? चल भात देबे। हाँ, लेवा, चला, चला, मैं आत हूँ। कारी डौकी। भुला रहा ही मन करा। कैसे हो? तोर डौका ह कैसे तोला कारी कह दिस? भूख म मरत हे, ओकरे बर कारी कह दिस। तोर बर मया मोला भारी।